बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुंहिंजो नालो अब्दुर्रज़ाक भंड आहे। मुंहिंजे वाल साहब जो नालो मीर मोहम्मद भंड आहे। वेठल ॻोठ इस्माइल भंड जो आहियां। तालुको काज़ीमंद। बहादुर यूसुफ अलाह बचायो जेका घड़ी घड़ी दवा पिया कनि त असां वटि कागज़नि बनी जा ऐं हाई कोर्ट जा ऑर्डर आहिनि असां वटि। जेको हाई कोर्ट जो ऑर्डर आहे, हाई कोर्ट जो ऑर्डर आहे जेको हाई कोर्ट मां खणी कापी असां मीडिया जेको पेश कई आहे। जेको शहीदनि जी बनी आहे 60 एकड़, 60 एकड़ ते असांजो फ़सुलु कयल आहे शहीदनि जो। पोइ उन जा असां वटि 7 फार्म बि आहिनि। जेको 7 फार्म बि आहिनि, 7 असां वटि हाई कोर्ट जो ऑर्डर आहे जेका उन्हनि पटिशन लॻाई हाई कोर्ट में। सो अॼु असां हाई कोर्ट जो ऑर्डर हथु कयो आहे, जंहिंजी असां वटि हींअर कापी आहे। में वाज़िह लिखियलु आहे, जेको हाई कोर्ट जे ऑर्डर में वाज़िह लिखियलु आहे त उन ज़मीन ते जीअं बि धुर खे एतिराज़ आहे त उहो वञी सिविल कोर्ट करे। असां वटि शहीदनि जे बेवान जे नाले ते मिलियल ज़मीन आहे, जंहिंजा मालिकाना हक़ ऐं कागज़ 7 फार्म असां वटि मौजूदु आहे। हीउ 7 फार्म आहे जेको असां वटि मौजूदु आहे, जेको ज़रदारी फ़ैसिले में असांजे बेवान खे लिखी ॾिना हुआ ऐं ज़मीन जा कागज़ आहिनि असां वटि। ऐं उन ज़मीन ते बेवान जो फ़सुलु कयल आहे। जेको ख़राबु पियो थिए उहो असांजो हक़ आहे, असांखे ॾिनो वञे। जो चवां थो त हीउ जेको वाक़ियो थी बम्बई में थियो, जंहिंमें अलाह बख़्शी भंड जी धुर जा 4 माण्हू क़तल थिया हुया। मुंहिंजो चवणु आहे त सोशल मीडिया ऐं सहाफ़ी बिरादरी नवाब शाह ज़िले समूरी क़यादत खे ऐं ख़ासि तौर ते सरदार ख़ान मोहम्मद खे अपील में गुज़िरियल हफ़्ते खां इलाइक़े में अमन अमान पुलिस ऐं नवाब शाह ज़िले जी क़यादत ख़ासि तौर ते सरदार ख़ान मोहम्मद जी कोशिशुनि सां थियो आहे। हिन वाक़िए जी साफ़ शफ़ाफ़ जांच थियणु खपे ऐं अलाह बख़्श भंड ऐं बहादुर भंड वारनि खे असांजो मुतालबो आहे त मुख़्तलिफ़ प्रेसनि ते मीडिया ते बार बार प्रेसूं कंदा पिया अचूं त लंजार DIG नवाब शाह, IG सिंध शहीद SSP नवाब शाह अलाह बख़्श भंड जी धुर बार बार प्रेस में बार बार हर प्रेस में चवनि था त असांजा माण्हू ॾोहिनि मारिया आहिनि। त पोइ असांजे ॿारनि बेगुनाह माण्हुनि ते FIR छो ऐं उन्हनि जा नाला FIR में छो न ॾिनऊं? ॾोहिनि मारिया आहिनि, उनजी इंक्वायरी थियणु खपे ऐं हक़ी जवाबदार केरु आहिनि। ऐं फ़ैसिले खां इनकार न आहे। असां सरदार ख़ान मोहम्मद खे चयो आहे ऐं मेड मिथ वारो जो क़ाफ़िलो आहे उन्हनि खां अवां पुछी सघो था उन्हनि खे कीअं मना कई आहे। असांजा जेके 12 माण्हू जेल में आहिनि, उन्हनि में 2 उस्ताद आहिनि, 1 पुलिस जमादार आहे। इंक्वायरी थिए त हक़ सच जी ख़बर पइजी वेंदी त माण्हू कीअं मारिया आहिनि। बस